भाभी, ठीक है, फिर मैं जाऊँ। के बात, ये आंसू क्यों टपकाओ भाभी बेकाम ने? फिर मेरा जाण जी ना करेगा, वही बात है। विष्णु, इसी बात कोन्या, थम मेरे तै दूर को रहे ना, इस मारे बस थोड़ा नू ही हो गया। भाभी, मैं के सासरे जाऊँ, न्यू बताओ, अपना काम सिरे जांदा हूँगा मैं, हैं? राजी राजी रह भाभी, ठीक सै? अर मैं एक बार भाई तै जाके मिल लूँ। ठीक है, अपना ध्यान रखियो तो, हैं? हाँ, ठीक है भाभी। ठीक। थम भी रखियो अपना ध्यान, है? ठीक। ठीक है। ठीक है विष्णु। भाई। हाँ। अच्छा। सही है। और ध्यान धरिए, हैं? हाँ, बिल्कुल ध्यान धरूंगा। अच्छी ढाल पढ़ना है। हाँ, हाँ। टेम पर जाना है और टेम पर आना है और टेम पर रोटी खानी है। ना। और एक काम और, चाक ना लाग जाइए। ना भाई साहब, आपने विश्वास होगा आपका भाई पे। मन्ने सारा विश्वास है, लेकिन बतानी पड़ेगी तेरे तै। ना, कोई बात। आजकल के बालकां का ऐसा ही काम हो है, और चाक ना लाग जाइए भाई। भाई, तेरे भाई की कोई इतनी भी गलती कोनी है। और नू कहा करें, बाहर ना है ना, जब रहे हैं ना बालक, वे बीड़ी, सिगरेट, दारू दूरू को लाग जाए हैं। देख, अपने घर में किसे ने दारू कोनी पी है, तेरे भाई ने कदे नहीं पी है। हैं? देख। मेरा भाई, इतना तो विश्वास है आपने, तेरे भाई में इतना भी लत कोनी पाओ। और बोल, जिसा हूँ ना, हाँ। उस तै बढ़िया देखोगे आप। कित जा रहा है? ओ संदीप, जाऊँ यार मैं भी कोर्स पे। हाँ। हाँ भाई। ठीक सै ना? हाँ, फिर मैं जाऊँ हूँ। विष्णु, हाँ। मैं रोटी घाल दी मैं और दूध घाल दिया, ठीक है? और टाइम पे खा लिए। के जरूरत सै दूध की, इसकी रोटियां की? अरे ठीक सै, होटल पर खाओगा। अरे मेरे भाई, रास्ते में सारी सुविधा है। तू बता, तू चूरमा बनाने की गए थे, चूरमा कोनी बनाया तन्ने? चूरमा बना दिया मैं, चूरमा भी, रोटी भी घाल दी। ले भाई। ठीक सै, खा लिए। अर न्यू बेरा है किस टाइम पहुंचेगा उठे, कितना टाइम लग जा। चलो कोई बात नहीं। इतनी चिंता क्यों करे फिर तू, हैं? चिंता हुआ तो बात को बता, दूध अर बेटा रोटी सामने है, रास्ते में खा लूंगा रे भाई। ठीक है। बात सुन। हाँ। ध्यान तै रहिए और फोन फान करता रहिए, कदे फोन भी नहीं करे। दिक्कत ना हो। ठीक है। हाँ। संदीप। हाँ। छोटे भाई। ठीक है भाई। हाँ। है, पागल है। आजा, आजा। इसे ध्यान तै पढ़ना है। हैं? थम न्यू क्यूकर लाग रहे हो? अर मन्ने बेरा है, पूरी रात तो थम परेशान थे अर रोण लागे थे रात ने, मैं न्यू ही ना बोली। मन्ने ज्योति कदे दूर कोनी करे मेरी नजरां तै। मैं थम न्यू ना करो, देखो, कोर्स भी जरूरी हो बालक ने, खेती बाड़ी तो आपां करां ए ना हां। इब न्यू तो कोनी बेरा टाइम पर रोटी खाओगा, उरे तो धक्कम धाऊ खुआ दिया करते आपां। कोई ना, फोन पे बूझ लेंगे, रोटी राटी की तसल्ली। अर थम न्यू ना करो, ठीक सै? अब मन्ने बेरा थम आंसू अपने रोके बैठे थे उसके आगे। मैं मेरे भाई ने दूर कोनी देख सकता मेरे तै, मेरे भाई ने दूर कोनी देख सकता मैं। तो न्यू के हो है तो? आजकल टाइम खराब है, रोज कांड कोनी सुनते, दर्द हो भीतर लमका दे कि मैं ऊंच नीच ना हो जा। और मैं न्यू बताओ, थम ए टूट जाओगे न्यू, तो उन्हें कौन समझाओगा? और न्यू बेरा लग गया ना कि मेरा भाई रोवै है मेरे पीछे, तो वो उल्टा आ जाएगा, देख लियो तुम। चल, ठीक सै। ठीक सै, ना परेशान हो। सब्र तो करना पड़ेगा भाई के कामयाबी खातर। या तो है। चल, ठीक सै। आ जाओ तुम भी, चा चू बना दूँ थारे खातर। मेरा मूड कोनी, मैं खेत में जाके आऊँ। जाओ, ठीक है, तो खेत में जाओ। संदीप आओ, उसने भेज दी पाछे। हाँ, ठीक। अरे, तू आड़े कुर्ता ले ही बैठे है, मैं ढूंढ ढूंढ के परेशान हो गया। ले दे मने। इसका टाका लगाऊं, कै दिन हो गए देखियो, पाटे होड़े ने। अच्छा, लगा दे फिर। हाँ, ले है चीज़, थम टाका मरवा हो, दो तीन बार तो मार लिया, बता, चीज़ उधड़ जाए हो। इसका बता, के बिगड़ रहा है, हैं? के बिगड़ा, देखियो, कितना घिस गया यो, और कितना पाट रहा, जगह जगह तो पाट गया। थमने कितने दिन हो गए लाए बेरा है यो? थारे चाचा के छोरे के ब्याह में लाए थे यो कुर्ता। तो के घणे दिन हो गए, 4 साल सारे हुए हैं। 4 साल थोड़े हैं, एक आधा कुर्ता सिमा लो। तू भी या देखी लपेटी हांडण रही, तेरी साड़ी ले दूं? मेरी तो ठीक सै, थारी घणी देखियो, कितना सारा पाट्या पड़ा है यो। तेरी सही है, चल ठीक सै, इब ले लूं। एक मिनट, थोड़ा रह गया बस। मन्ने लागे विष्णु के ब्याह में सिमवाओगे देख दूसरा भी। विष्णु के ब्याह में एक नहीं, नू लगा ले, दो तो सिमाऊं ही सिमाऊं। सही के मैं भी ल्याऊंगी दो तीन साड़ी चित्तो। तन्ने भी लेनी है, कंजूसी ना करिए। ना, कोनी करूँ। देवर का ब्याह के रोज रोज होवे है। हाँ, और देखूंगा, मैंने रिश्ते की जो बात करी थी ना विष्णु की, एक बार उस तै बात करे आऊँ हूँ, गले गले। हाँ, राम सिंह तै। अच्छा, या बात भी सही कहो। हाँ, देख ल्यां के कहे वो। इब सीधे उठे जाओगे के? ना ना, एक बार तो खेत में जाऊंगा, खेत में सीधा एक बार जाऊंगा। विष्णु का कर दे, ब्याह लायक हो रहा है, हैं? अपना भार सिर पर उतरे। और मेरी भी दो राणी आ जाएगी काम खातर। और मेरा भाई नू सही आओगा जिन्नू गाड़ी में। सही कहो। ल्यो, ले, ठीक सै। ठीक सै, हैं? ठीक सै। अर महाराज कड़े जा रहा है वो, संदीप? जा रहे हैं किते बाहर नै। इसका भी करड़ा काम हो गया। ठीक सै, हैं? हाँ, ठीक सै। सही कह, देख, मेरे दो राणी आओगी। देख, किसे किसे के देखूं, दोनों चाल हैं, जावां कट्ठी होकर, कितना अच्छा लागे है। एक तो एकली थी मैं, और आ जाएगी ना बराबर आली, सारा काम करांगे दोनों मिलकर, और पड़ोसियां कितने अच्छे लगेंगे एक साथ चालते। ठीक सै। साथ से क्यों होया, अभी बड़का ना देती। पाणी गरम रखा है, चा चढ़ा राखी है? चा चढ़ा राखी है, आज तो कोन बळती है। आगे थम? आगे तने। अच्छा। खुशखबरी बता दूं? हाँ, बताओ। मैं कर आया हूँ बात विष्णु की। अच्छा। हाँ, रिश्ते की बात होगी है। लक्ष्मी चाहिए अपने घर में। सही कहो, आपां तो एक जोड़ा में ले आवांगे। जोड़ा भी आपां भी ले चलांगे। अब वो ही तो कहूँ हूँ। नू लगा ले, मानस कारी व्यवहारी है। अच्छा। बढ़िया काम हो जाएगा, हाँ। कौन भाई रे? तेरे भाभी आओगी, रिश्ते की बात करां विष्णु की। क्यों मजाक करो भाभी? मजाक, देख, मजाक थोड़ी है, ब्याह तो करना ही है। ये तो एक भाभी के हाथ की रोटी खांदा खांदा परेशान हो गया बात, हैं? और? ये दूसरी भाभी आ जाएगी तेरे। ना भाई, भाभी कोनी, या तो माँ हमारी। या तो बात सही। अच्छा, जो भी है ना, हाँ। तिल तागा, भाण बेटी का जो भी है, वो अपने कर लिया। और पिछली बार है ना, उसका रमेश का उलाहना हो गया था। पिछली बार तो थमने बेरा। और नाण गई कोनी, नौंदा देण। उस बात को थमने बेरा, मैं क्या ही चित लई। हाँ, तो उसने समझा दिए इब का। वो अच्छा। के तो उसने नाण न करिए, दूसरी न करिए नहीं। अरे बात सुन। हाँ, ठीक। हाँ। बढ़िया सी दो पैंट बूट लाऊंगा तो बहनी तुम्हें। कोई बात नहीं, इसने भी ले जाइयो और इसने भी दिवा लियो। ठीक सै, ठीक है? हम दोनों लेवांगे। हाँ, चल ठीक सै। ठीक सै। हैं? रोज जहाँ जा सस्ती दिवा दी तो। बस मैं एक बार पंडित जी से बात कर लूँ और ब्याह करवा लूँ। हाँ, ठीक सै। ठीक सै? ठीक सै। नो, सुनो, वो तो बात भूल गई। हाँ। एक बार तुम विष्णु से बात कर लो, फोन करके ना। विष्णु तो क्या बात करनी है? उस तो बता तो दो, सगाई की बात चला रखी है। अच्छा, मतलब विष्णु म्हारे तो ऊपर होके चला आगे। या बात कोनी। मेरी बात सुन, म्हारा फैसला, मेरे बाप का फैसला मेरे बाप ने करया हुआ, और मेरा फैसला है ना, मेरे बाप ने करया था, ठीक है? और इसका फैसला बोले मैं वो गलत करूंगा के? किसी बात करने लगी तू? फिर मैं तो एक बार क्या होने थारे कर लेंदे भाई, और मेरे तो ऊपर होके जाएगा के वो, तू बता। नो तो के जाएगा, को जा नहीं था, मन्ने विश्वास है उसको ऊपर। बस तो विश्वास से होना चाहिए। हाँ। मन्ने विश्वास है। ठीक सै तो। ठीक है। इब कर लिया ब्याह की तैयारी, लत्ते कपड़े की ना की लेना है। मैं पर माचिस ठा ल्यूं। विष्णु भाई ने उन ते पहले या खुशखबरी सुनाई दियो, मौज कोनी हो जाएगी। सही मौका पड़या संदीप। ले वाह, एक दिन नाचांगे ब्याह में। हेलो। हाँ संदीप। क्या कर रहा भाई? भाई की मैं बस फ्री था तो। अच्छा, और तेरी पढ़ाई और कोर्स है? भाई ठीक चल रहा है, अपनी बता, क्या कर रहा है? भाई ने तेरा रिश्ता कर दिया। रिश्ता कर दिया? हाँ, और सुने? हाँ। 2-4 दिन में गोद भरण जाएंगे। तो भाई ने मेरे तो क्यों ना बूझी भाई? बूझण आली क्या है यार, अपना तो बड्डा रहा, वो कौन से गलत काम करेगा, अच्छे काम करेगा। ठीक है भाई, फिर मैं थोड़ी देर में फोन करूँ तेरे पे। चलो, संदीप ना आए बे। अरे बैग बाकी में तो ले लो। हाँ, बैग तो ले आऊँ। संदीप, वो बैग ठा के ल्या। बैग भी मन्ने ठाणा पड़ेगा भाभी। मैं ठा लूँ संदीप बैग। ना, ले आऊँ। हाँ, जाओ, ले आओ तो जल्दी। हाँ, ले आओ। ले आओ संदीप, ले आओ बैग। और किसे तो कहनी थी के? और किस तै क्या वहाँ? अब तीनों जान लाग रहे, ब्याह में ले चलांगे। हाँ, चल ठीक सै तो। हाँ। मन्ने कहिया साई देणी है बे। हलवाई साई दे रखी। कार्ड कूड भी छपवाने रह रहे अभी तो। पाछे देखांगे और बस। हाँ, ठीक, चल। कार ठा ले तड़के, हैं? ठीक सै। ले चल, तो ले चल। अरे यो के है? के? चश्मा? करड़े काम हो गए, कित जा तू? करड़े काम ने मुकान जावां हां, भाभी की गोद भर के आवां, ठीक सै। खुशी में लगा मारे यार। बात बात में ना टोक्या करो मेरे देवर ने, ठीक सै? ठीक सै। अरे कांधा वहीं तोड़ दूंगा इसने। तोड़ रखे, चल, चल, चल। ओ। भाई। अरे, विष्णु आगे गए। बढ़िया। या कौन है? भाई, मन्ने ब्याह कर लिया थारी बोड़िया। ब्याह कर लिया? हाँ। तूने ब्याह कर लिया? ब्याह कर लिया भाई। भाई, क्या हो गया? हाँ विष्णु, तन्ने एक बार भी ना सोची तेरे भाई कानी? भाभी पसंद आ गई थी, बस कर लिया फिर। अच्छा, या पहले होगी कि तेरा भाई पहले था? हम क्या दिखां थे भाभी, क्या दिखी है इसने तो। ये देख ले क्या हालत होगी इनकी। हाँ, इनका कुछ होगा, मैं कित बड़ूंगी? भाभी, मन्ने बस भाई। गलती मान ली, किमे अनभोळा मान ली भाभी। घणा या गलती कोनी। बने, ठीक सै। ये तन्ने गलत करया है। सीधी चपली मच्छर घणे खावे, तन्ने वो काम कर दिया। ये बणन लाग रहा सूधा म्हारे धोरे। भाई। तू कहा करदी ना, विष्णु बड़ा हो गया। जिद बड़ा कोनी होया था विष्णु, विष्णु आज बड़ा होया है। विष्णु आज बड़ा होया है इसने, विष्णु आज बड़ा होया है। या उम्मीद कोनी थी तेरे विष्णु। बढ़िया है, एक काम कर, यो घर का रास्ता पर जा सके है, इस घर में तेरी जरूरत कोनी है। भाई, मन्ने माफ कर दे भाभी। माफ क्या करा, इतना बेइज्जती करवा दी। भाई। उनने क्या कहा, मैं कुकर नाटक कौन था मुत है। संदीप, आराम तै बोले। आराम तै आली के बात है भाभी? पड़ोसी सुनते होंगे, जो इन्ने करे है ना, ठीक करे, ठीक है। पड़ोसी सुनेंगे? पड़ोसी तड़के न्यू कहेंगे यार, थारा विष्णु के करे रे? फिर के जवाब देवांगे हम? आज तो पड़ोसी सुना है। भाभी, तड़के भाई। के सुनावांगे? संदीप, ठीक है, जो कर दिया ना, भीतर जा तू। भीतर कित भेजा है? भीतर जा। भीतर जगह कोनी भाई। जा, तू भी जा। के कहे हो? ये मैं के करूं? मन्ने तो न्यू लगा है कि चल खेत में चल के वो जहर की शीशी पड़ी, दोनों जने पी ले। और तम भाई, क्यों करो हो? तम पी लोगे मर, मन्ने भी दे दो फिर के लिए। तू भी तेरा घर बसा लिए। ये बात ना कहो भाई। जब कर लिया ना, वो कर लिया, उन्हें माफ कर दो। इस गांव में ना ज्योति, मेरे स्यामी कोए बोलणिया कोन था, मेरे में टुक काटणिया कोन था कोई भी। और आज जिस पर है ना, मन्ने अपना आप तै भी ज्यादा भरोसा था ना, उसने मेरे गैल आज यो काम कर दिया। मैं इब होनी कोई कोन टाल सकता, ठीक है? इब जो हो गया ना, वो हो गया। इन्हें राख लो घर में, ये कित भटकेंगे? जो कर दिया, वो कर दिया इसने। और मैं उनने के जवाब दूंगा? उस छोरी के घर के कितनी तैयारी कर रखी होगी, हैं? वा भी किसी की बेटी है, कितने रिश्तेदार इकट्ठे कर रखे होंगे, हैं? के कहूँ उससे जाके कि हम रिश्ता कोन करते? न्यू कह देंगे धन पर डूब गए। जो उनकी सोच सै ना, वे क्या होंगे? इन्ने तो ब्याह करया है, उसका ब्याह ना आया था इबे, उसके बारे में तम इतनी सोचण लाग रहे, या कित जागी फिर इबे? भाभी, उनने रिश्तेदार भी बुला रखे होंगे। या बहू थी के? किस ढंग में तन्ने बहू लगी या? अरे गाजे बाजे के साथ में मेरे भाई का ब्याह करके ल्यांदा, कम से कम डूब गया था ना, तो कम से कम एक बार फोन तो कर देंदा मेरे धोरे, मैं नाटू कोन था, लेकिन फैसला कर लिया, बड़ा हो गया ना, बड़ा हो गया, फैसला तो करेगा भाई। इतनी अकल कोन है उसमें, इब बालक है वो। इसके साथ में रह तो कोन सकता है, एक म्यान में दो तलवार कोन रह सकती। ये बताऊं, थारे उसके कपड़े की एलर्जी है ना? कोई ना, वे कपड़े छोड़ देगी पहरने, ठीक सै, और थम किते जाने की जरूरत कोन थमने। सारी एलर्जी है भाभी, कपड़े कपड़े वाली कोनी। और इसते कह दिए, तेरे लाडले ते, मेरे तो बोलने की जरूरत कोनी। आगे तो उसका मेरा रास्ता अलग अलग हो लिया है। भाई बात सुन, घर में आदमी रहा ना तो बोल्या भी जागा, ठीक सै। बस, तू बीच में ना बोले, तू इतना बड़ा कोनी होया है। ठीक है भाई। ना टेंशन करो तम, ठीक सै, मैं समझाऊँ ना। जाऊंगा। ठीक है, उनके धोरै हाथ पैर जोड़ लियो। हाथ पैर के, पगड़ी गेरनी पड़ो। इब तो इज्जत बचानी है। खैर इज्जत तो के बचा थी। किमे इसने उछाल दे, किमे या बन्नो भी इसी है, अच्छा है। किसे ना बेरा लगेगा ना, तो नू बेरा लग जाएगा। एक दूसरे नू रहेंगे ना, मुंह बना के ना, ना बोलेंगे, ना चालेंगे। ठीक सै, ठीक है, तम जाओ, कह आओ उनते, के कहोगे? शायद शर्म की बात या। देखूंगा। ठीक सै। देख, इसके भाई ने के कसर छोड़ दी थी इसके प्यार में। एक बार भी ना बूझी इनतै, भाई मैं ब्याह करूँ के ना करूँ। अर वे के नाटै थे के मैं नाटूं थी? सही कह है, उनका आगे तो मैं के कह सकूँ हूँ। उन्नै दिल तो तोड़्या इसका भाई का। और डट पाड़े थे, उनकी माँ गई थी चीज छोड़ के। के कर सकूँ मैं?